कहाँ ले पहुँचनी सर? अब तो हिम्मत नहीं कर चले का लखनऊ नजदीक आयल बा। तनी आराम कर लिया कुछ चले के हिम्मत हाँ तो बैठ जाओ यही जन थोड़े जगह ठीक भाई। तू बोलो पता कोलो ओलो नहीं खेलो करती पानी पियल जा मुनवा का कइल जाओ। खाना वाना खइला 3 दिन हो गइल बा। खाना खइले के पूछता रहो चलत चलत है गुड़ बुझाता बहुत पेट दर्द करता पूरा। हे सरकार ऐसन लोग सरकार जी बा। क्यों लोग जी है बेरोजगारी में हे परदेश होइला के सरकार ऐसन बा। सरकार के बुझाता दिल्ली में बिहारी मरता ओकरा कुछो नहीं के बुझाता। ये बेरा हई दिन देखे के पड़ ऐसे नु कहले रहनी कि तकारी बेचल जाई घरे मोतिहारी में रह के चाहे भवानीपुर। तू कहलस कि चल दिल्ली कमाइल जाई। कब चलल जाई 500 किलोमीटर बा लखनऊ में पहुंच गल बानी सब। हे बेरोजगारी में सरकार के तो चाहिए बिहारी में कोनो फैक्ट्री लगा दी। हमहू तो उहे चाहता नहीं सरकार से बाल बच्चा के छोड़ के छोटे मोटे फैक्ट्री लगा दी 10-20 आदमी में काम करी। दिल्ली मुंबई तो नानू जाए के पड़ी। बात सही कर्जा लेके घर से आए रहनी कि हम तो यहाँ कमा के भेजे। हमू तो कर्जा लेके फंस गल बानी। यहाँ वही तले 21 तारीख के पहुंच रहे 22 तारीख के लॉकडाउन लागू रहे। का होई केला के दियाई ई बताओ घर चल जाई तो फिर बेरोजगार रहल का करल। सब्जी बेचल रही वही जन चल। आजकल बहुत लोग सब्जी बेचत के तोहरा के दी पैसा कहाँ से आई फिर कर्जा के दियाई देखल जाई घर रोला से कुछो ना होई। चल जा चलल जा चल चल सर कहीं ना समाचार सब ठीके बा। हमारा देखी ना कोरोना के हालत तो बड़ा खराब बटे। हाँ कोरोना के हालत तो बहुत खराब बा। का कल जाओ चारू ओर फैलता। सर बहुत बड़ा महामारी चलल बा। एकरा के कैसे निदान हुई समझ में नहीं आवत। एकरा के निदान करेला तो सरकारों बहुत पहल कइले बाटे दूरी बनावे के कहता। बहुत सारा समस्या बा सर। एक कोरोना में देखा तनी मजदूर लोग चल चल के मर रहल बटे, रास्ते में मर रहल बटे। कोनो भी केहू पूछे वाला नहीं खे, कहीं से कोनो भी समाधान नहीं खे मिलत। हाँ ये तो बात सही बाटे। अब केना समाधान मिलो। अब सारा लोग के तो दूर रह के सरकार चेतावनी दे देले बाटे एक दूसरे से लगे के संपर्क नहीं खे बनावे के। तो सारा लोग अलग अलग रहत बाटे। एक जगह लोग के आवे के हलइए नहीं खे तो लोग जहाँ बाटे वहाँ लॉकडाउन में फंसले बा। रोजगार के भी स्थिति तो बहुत खराब बा सर। रोजगार भी मिले वाला नहीं है, सब लोग बेरोजगार हो गल बा। सरकार का पहल क्या करी, कैसे लोग के बेरोजगारी खत्म हुई समझ में नहीं आवत। सरकार तो ये पर चाहत बाटे बेरोजगारी के अब समय लागी दूर करेला। अब सरकार के कोशिश तो बाटे लेकिन देखिए अब कब तक एकर निदान होता। नमस्कार सर। नमस्कार। कहीं लगा ना का हाल चाल बा? हाल चल तो सर ठीक है बा। कोरोना के लेके बड़ा महामारी चलता, बड़ा दिक्कत बुझाता। परेशानी तो बढ़ रही, मैं का कर ली बीमारी ऐसन का बा कि दूरी बना के रहल के पड़ता। सिचुएशन ऐसन का बा का कर ली। सर ये तो समस्या बा। एकरे चलते तो कोई घर ना कोई आवत ना जाता सब लोग अपना अपना जान तनी सर आजकल तो सोशल मीडिया सहारा बन गल बना तो वो हाल चल ना हो। एक दूसरे से दूरी बना के रहला में ही भलाई बाटे। हाँ जान बात तबे न जहान बना। बेटिए ना हो खेली पराई पराया परदेसी भी होला।
घर से निकले हो आंसू छलकाए पराया परदेसी भी होला। दिल्ली से पैदल आवतानी दिल्ली से आवत रहता तो के तो करैला सके ना हां दू जगह ठीक भइल तो पहले के करैला काले तो नहीं रहता चौधरी की सरकार को तो बाहर रहला पानी गैस लगल पानी मिली भाई पानी मिली नहीं रुकला इस बार पानी तो मिल गई दूरी बना के बॉर्डर पर ना रुकला पता नहीं बॉर्डर पर अगला लगा खाए वाला नहीं के पूछ ले खाना पूछला पानी वाला ना खाली टाइम करे के लगा तो पूरा टाइम से ना लेगा पता नहीं स्कूल पर तो गई नहीं है सब बगले में स्कूल रख गांव के लोग मार के बेगाल देलक कि गांव में कोरोना पट जाई तो तनी के सही में तो कोरोना लेके नहीं खन वालो ना चेक भइल बा मालिक नॉर्मल बाटे नॉर्मल तो एक काम करा था चलो सही है स्कूल में बगल में चौधरी मालिक सरकार के सब सुविधा बा मालिक आसन दिया बैठावे ला कहीं। अच्छा घबराए के कोनो बात नहीं खे जगह पर आगल बढ़ा लगन व्यवस्था सब हो जाई। घर वाला से पूछो ना या महामारी बा तो थोड़ा बचाव तो जरूरी है बा। बगले में यहाँ स्कूल बैठे यहाँ चलो और हमनी का अपना स्तर से व्यवस्था जौन होके वाला बा करवा देते कि बेटे तू यही जे रह दिल्ली मत जो कमाए हम जबरदस्ती यही मुनवा के चक्कर में आ गईनी हम ना जाती दिल्ली तो तनी के पाटे के तो कारण बा तनी के ना नाक बोलने बड़ा लगा ना कुछ मासो तो नहीं के काले से पानी काले के कहीं जंगल झाड़ में पानी कहां से रोड पर पुलिस मारता तो चलो लगा ना स्कूल में सब व्यवस्था चेवरे बैग में कपड़ो के छीन ला से होने काली जंगल पर लगा कि हम पुलिस से पकड़वा देता नहीं 200 रुपया लगा हमरा लगे एकरा लगे पता ना मालिक रोला के किनार लगा छीन ला सब पुलिस से पकड़वा के डर पूरा गोर सब दर्द करता। अच्छा गड़बड़ा लगा आवश्यकता नहीं थे नजदीक आगे बढ़ा लगा सारा व्यवस्था करवा दी सन हमनी के चल के यहाँ बगले में स्कूल बा पानी पिया दिया वहाँ सब व्यवस्था बा चलिए अपने स्कूल में चलिए तबे कोनो काम धंधा होता नो मालिक को होता चलो नहीं के देखिए सरकार का नीति मजदूर एक रोड पे टहल रहा है कुछ तो निकल दे दूरी बना के रखे के बा ऐसा करे तो पार जाता नियम पालन करे ना ऐसा निकल के पार जाता ठीक है के सामने के ये स्कूलवा चला कौन बाप रे बाप ये स्कूल